पैरां पर खड़ोते ते त्रै पैर ओह्दे भन्नी ओड़े। इक बंदा पिच्छे लत्तें लत्तें मारा दा गवा गी ते ढग्गे गी। राजे परीक्षित ने सोचेआ कि मेरे राज बिच गौ ब्राह्मण दी सेवा कीती जंदी, सनातन धर्म च साढ़े गौ गी पूजेआ जंदा, एह् पापी कौन ऐ जेह्ड़ा गवा गी लत्तां मारा दा, जेह्ड़ा बैल गी लत्तां मारा दा? साढ़े सनातन धर्म च बैल गी धर्म मन्नेआ गेआ। इक बारी वसुदेव ने गर्ग ऋषि गी पुच्छेआ, गर्ग ऋषि जेह्ड़े ना, एह् वसुदेव दे कुल परोह्त न। वसुदेव ने गर्ग ऋषि गी पुच्छेआ कि महाराज जी, मिगी एह् दस्सो कि में केह्ड़ा पाप करी आए दा जेह्दे कन्नै जमदे मेरे छे पुत्तर मरी गे? कंस ने मारी ओड़े छे पुत्तर मेरे, में केह्ड़ा पाप करी आए दा हा? ते गर्ग ऋषि ने आखेआ कि वासुदेव, पिछले जन्म च तू केह् करदा रेहा? गवां रक्खी लैंदा हा ते बच्छे छोड़ी ओड़दा हा, गवां रखदा हा ते बच्छे छोड़ी ओड़दे। ओह् बच्छे जेह्ड़े कसाइयें कोल गे, ओह् पाप दी खातर तेरे छे पुत्तर जमदे मरे। वसुदेव गी गर्ग ऋषि ने आखेआ, एह् बड़ा बड्डा इक पाप ऐ, क्योंकि साढ़े च बच्छा धर्म ऐ, इसी धर्म मन्नेआ गेआ ऐ। नंदी पर जल मत चढ़ाओ, लेकिन बच्छे दी सेवा करो। तो उस्सै समें वसुदेव गी दसदे न गर्ग ऋषि कि एह् तुगी एह् फल मिलेआ बच्छे छोड़ने दा कि तेरे छे पुत्तर जमदे मरे। बंदा कर्म पाप करदा ऐ, पर ओह्दा फल बड़ा बड्डा, बड़ा भयंकर। उस्सै समें परीक्षित राजे ने आखेआ, मेरे राज च गौ ब्राह्मण दी सेवा कीती जंदी, पर एह् गौ गी मारा दा, एह् दुष्ट कौन ऐ? राजे परीक्षित ने तलवार लेई ते उसी ललकारेआ, "भी तू कौन आ? अपना परिचय दे, इसी गौ गी की मारा दा?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मैं कलयुग आं, मेरा नां कलयुग ऐ। जदुआं दे कृष्ण भगवान गेदे न, हुन इत्थै मेरा राज ऐ। मेरे राज बिच गवां, गौ ब्राह्मण दी कदर नहीं रौह्नी। मेरा राज चला दा।" उन्नै आखेआ, "तू की मारा दा?" उन्नै आखेआ कि मेरा राज ऐ। राजा परीक्षित आखदा, "राज ते मेरा ऐ।" ओह् आखदा, "तेरा राज नहीं, हून मेरा राज ऐ।" तो राजे परीक्षित ने आखेआ, "मेरे कन्नै युद्ध कर, जे तू तेरा राज ऐ ते युद्ध कर मेरे कन्नै।" कलयुग ने सोचेआ कि राजा सत्यवादी ऐ, भगवान कृष्ण दा भगत ऐ, ते भगवान कृष्ण दे भगत उप्पर मेरा बस नहीं चलदा। कलयुग आखन लगा। कलयुग ने उस मौके सोचेआ, राजे कोलू मेरी हार होनी। कलयुग ने ओह्दे पैर फड़ी ले, राजे परीक्षित दे पैर फड़ी ले। उन्नै आखेआ, "महाराज जी, हून मैं भी कुतै रौह्ना, मिगी भी कोई जगह देई ओड़ो रौह्ने वास्तै।" राजे परीक्षित ने आखेआ, "भारत देश ऐ, एह् ऋषियें मुनियें दी धरती ऐ, इत्थै नहीं तुगी भी रौह्न देना। तू चीन चली जा, इंग्लैंड चली जा, अमेरिका चली जा, उ'नें देशें च चली जा, लेकिन एह् भारत देश, एह् ऋषि मुनियें दी धरती, इत्थै नहीं तुगी भी रौह्न देना। इत्थै पूजा पाठी लोक न, इत्थै मंदर जाने आह्ले लोक न, इत्थै देवी देवतें गी मन्नने आह्ले लोक न। तू बाह्रले मुल्खें च चली जा, उत्थै जो मर्जी कर, पर इत्थै नहीं तुगी भी रौह्न देना।" कलयुग ने आखेआ, "महाराज जी, थुआड़े जेह्ड़े पूर्वज हे ना, ओह् बड़े दानी हे, ते उस वंश बिच तुस ओ, थुआड़े कोल कुछ मी मंगना ऐ, मिगी भी थोड़ी जेही रौह्ने दी जगह देई ओड़ो, जित्थै तुस आखगे में उत्थै रौह्ना।" ते उसलै राजे परीक्षित गी जिसलै पूर्वजें दा नांऽ लेआ ना, बाबे पड़दादे दा, राजे परीक्षित गी पांडव चेता आई गे। उन्नै आखेआ, "वाकई मेरे बाबे बड़े दानी हे ना, हून एह् मंगा दा ते देने पौना।" उन्नै आखेआ, "जा फिर कलयुग, तू उत्थै रौह् जिस घरा च शराब ऐ, शराबियें दे घरें तेरा वास हो।" राजे परीक्षित ने सोचेआ, मेरे भारत देश दे लोक ते शराब पींदे गै नहीं ऐ, एह् ते पूजा पाठी लोक न। उसी केह् पता कि कलयुग जे राजा परीक्षित गी जिसलै उन्नै आखेआ कि शराबियें दे घरें तेरा वास, जिस दिन बंदा शराब घर लेआंदा, उस दिन बंदे दे शराब कन्नै कलयुग घर आई जंदा। इक चीज रक्खेओ, कलयुग जिस घर च होग, उस घर च शांति नहीं होग। पैसा होई सकदा ऐ, शराबियें दे घरें पैसा होई सकदा ऐ, पर शांति नहीं होई सकदी। एह् चैक कर, पैसा इत्थै होग, लेकिन शांति नहीं उत्थै होग जित्थै शराब होग। उत्थै जरूर कला कलेश होग। एह् कलयुग दी नशानी। उं'दे घरें बी तेरा वास होग, जुआरियें दे घरें तू र'वै। दिक्खो, कलयुग कुत्थै कुत्थै र'वा दा। जुआरियें दे घरें तेरा वास। एह् कलयुग गी रौह्ने लेई जगह दस्सी ऐ ना परीक्षित ने। सोचन लगा, मेरे भारत देश दे लोक ते जुआ खेलदे गै नहीं ऐ, एह् ते पूजा पाठी लोक न, पर एह् थोड़े पता कि तू इत्थै गै रौह्ना ऐ। जुए बिच बी कलयुग रौंह्दा ऐ। जुआरी दे घर बी कदें शांति नहीं होग, एह् बी दिक्खी लैओ। जुआरी बंदा कदें सुखी नहीं होई सकदा, शराबी बंदा कदें सुखी नहीं होई सकदा, चेता रक्खेओ, क्योंकि कलयुग रौंह्दा। उन्नै आखेआ, "महाराज, इक जगह होर देई ओड़ो, बड़ा बड्डा टब्बर ऐ मेरा, एड्डा टब्बर कुत्थै रक्खूं?" उन्नै आखेआ, "केह्ड़ा टब्बर ऐ तेरा?" उन्नै आखेआ, "काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, दुख, बैर, विरोध, एह् सारे मेरे गै बच्चे न। एड्डा टब्बर बी कुत्थै रक्खूं?" जित्थै कलयुग होंदा, उत्थै एह् चीजां होंदियां, बैर, विरोध, ईर्ष्या, दुख, भुक्ख, एह् सब कलयुग दा टब्बर ऐ। ते उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च पर स्त्री च तेरा वास होग।" जेह्ड़े लोक अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरगन, उं'दे घर बी कलयुग तेरा राज होग। ते तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ा मनुक्ख अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरदा, उत्थै कला मुकदी गै नेईं। देई ओड़ो। उन्नै आखेआ, "चोरी दे धन बिच तेरा वास होग।" जेह्ड़ा बेईमानी दा धन, चोरी दा धन, दो नंबर दा धन, ओह्दे बिच बी तेरा वास। जित्थै कुतै झगड़ा होग जमीना दा, उत्थै बी तेरा वास। ते तुस दिक्खी लैओ, जित्थै झगड़े दी जमीन, उत्थै बी गोलियां चलदियां। बचना ऐ, इं'दे कोलू बचना ऐ। इं'दे कोलू बचगे ते कलयुग कोलू बची सकने आं अस। इं'दे वजह कन्नै कलयुग घर औंदा। उन्नै आखेआ, "महाराज, चार चीजां ते तुस रौह्ने गी देई ओड़ियां, पर इक बी मंगियै लैनी। एह् चारे गंदियां न, इं'दे च इक बी शैल हैनी। इक चीज में शैल मंगियै लैनी।" उन्नै आखेआ, "चल लेई लै यार।" राजा परीक्षित ने आखेआ, "चल मंगी लै।" आखन लगा, "प्रभु, स्वर्ण बिच बी मेरा वास हो, चोरी दा सुन्ना, एह्दे बिच मेरा वास हो।" जेह्ड़ा दो नंबर दा, दो नंबर दी कमाई दूई बी लेइयै चली जंदी। एह् पंज चीजें च कलयुग रौंह्दा।